हाय हेलो दोस्तों, नमस्कार। आप सब कैसे हैं? उम्मीद है कि आप सब अच्छे होंगे। आप लोग के साथ एक नाच गीत सुना जा रहा है। अच्छा लगेगा तो वीडियो को आगे बढ़ाइएगा। पिपरा डोले पतइया डोले फुनुगिया डोले ए ननदो। पिपरा डोले पतइया डोले फुनुगिया डोले ए ननदो। रात के अलबेला बलमुआ जुलुमामा कैला ए ननदो। रात के अलबेला बलमुआ जुलुमामा कैल ए ननदो। घरवा रहबू करे जवा फाटी बहरवा चल जाए ननदो। घरवा रहबू करे जवा फाटी बहरवा चल जा ए ननदो। रात के अलबेला बलमुआ जुलुमावा कैला ए ननदो। पिपरा डोले पतइया डोले फुनुगिया डोले ए ननदो। रात के अलबेला बलमुआ जुलुमावा कैना ए ननदो। रात के अलबेला बलमुआ जुलुमावा कैले ए ननदो। घरवा रहबू करे जवा फाटी गवानावा चल जा ए ननदो। घरवा रहबू करे जवा फाटी गवानावा चल जा ए ननदो। रात के अलबेला बलमुआ जुलुमावा कैले ए ननदो।